हालो मौसा कौन होइछि की मो भेणे बाड़ी खालो मौसा भेणी कौन कला मो बाड़ी खाता दिन बेला जहाँ मद पिकी आउचलो मौसा रात तो खाली तारुची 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 रात कौन तारुची माने कौन पिटुची ना कौन हालो मौसा मौसा एबे आसीछु तो पछरे हाँ आसुची बोधे पछरे तू ताले एबे कौन करी बोली भाबु मत कोठे लुचाई देलो मौसा तोते मु कोठे लुचेई देबी हाँ ओ आचा ले कोठे बसिता दिया से आसु हौ छुआ कुआडे पड़े से तमे के करूछ रे दिना आज्ञा आज भारी गरम होजु ओ कौन कहिबी मौसा कौन मोर एड़िकिटे हेइछि ए आगुକୁ जाउछि कि पछକୁ जाउछि कुआडे जाउनी खाली एपड़ सेकट होउछि छड़ा साली माइकिना कुआडे गला है कौन साली मागिना कौन के तो साली माइकिना उडे 3 नंबर हैं 3 नंबर ये 3 नंबर आज्ञा तो साली को रखिछु हां चल साली के रख आज्ञा कान तो सियाडे आसी ना येडा आसीथि मु ता पछ पछ गुडा देली साली माइकिना कुआडे पळेला काई देखा दर्शन नाही बाडे गेली आदि ता ताळ खोकुनी न फसेजी ना बिना न हैं मौसा आके देखि जगी नाइ मु देखि देखि न कुआडे गला अरे ताको एभले बाडुछु कोन कुआडे जाइथिली अरे बाड़ी खा तू तो खाइबा देला मते बाडौछु हैं तो खाइबा को दउछु साली माइकिना किए दउछु पहिले सकाळे पाइले तू मदन पाखुरु गंडा गंडा के इडली घुगुनी खाउछु तो बुप्पा बाड़ी खा दउथला खाइबा मते पहिले लास्ट रे गुलुगुला तो मा डांड पर दउथला हैं गुलुगुला खाउछु दउथला सकाळु आ पेले खाउछु खाई की तो बॉडी देखिलु कोन हलानी मो बॉडी के ना तो बॉडी के ना बाडौछु हैं मौसा फटाई दे साली माइकिना मारला होनी पड़ रे क्या जहा ए मौसा हां जियो मते बाडौची म गणिया भाई तरफ पळेबी नहले गणिया भाई तरफ पळेबी हां अरे गणिया भाई की अच्छी मर जने गणिया भाई डाकिबी देखु बाड़ी का डाकिबी डाक डाक ए गणिया भाई आइलो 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 अबे पळेबा आनरे पीले भंगा टीण छिंडा सा पाला ला ना टाणा आनरे पीले भंगा टीण भंगा साइकिल भंगा को पेडले भंगा आनरे पीले भंगा टीण छिंडा सा पाला ला ना टाणा भंगा साइकिल भंगा को पेडले भंगा आनरे पीले भंगा टीण छिंडा सा पाला ला ना टाणा अला जियो हालो मौसा ये तोर गणिया भाई हां ये मो गणिया भाई या साथी पळै जिबु मो या हातरे पळेबी या साथी पळै हां तुम ट्रैक्टर आनी न ट्रैक्टर थुआ आइछि सर जो कहले खाली स्टार्ट मार आ मारी के आनिबो न एई बाड़ी खिया मते बाडौथिलो अरे दिना हैलो साली माइकिना ए दिना ए आज्ञा से तो ता गणिया भाई साथी को तोर आगो तेरे असुविधा कोन हैलो साली माइकिना ये तोर ताहले सीए हां हां ताहले सीए हां
ତାହେଲେ ଶିଖେଇବି ଆଉ ହଁ ଏଁ ହଁ ତେନ ପାଠ ଶିଖେଇବି ନା ହଁ। କୋଉ ପାଠ ଶିଖେଇବି ତୁ ଯୋଉ ପାଠ ଶିଖେଇବୁ ମୁଁ ଜାଣିବି ହଁ ତାହେଲେ ଜାଣିଛି ଶିଖେଇବି, ବାଲିକା ଏଁ? ଛାଳି ମାଇକିନା ଯଦି ତାର ଖୁକୁନି ନ ହଁ ଖସେଇକି ହଁ ଆଜି, ଦେଖିଆ ଏଁ? କଣ କରିବୁ କହିଲୁ ଆରେ ସେ ମରିଯିବରେ ମଉସା ଦେଖେଲୋ ଭିଣେଇଟା ମତେ ମାରୁନି ଏ ମଉସା ଭଲ ଝିଅ ଆଉ ସକାଳୁ ପହରୁ ଖାଇ ନାହିଁ କିଛି ଗୋଡ଼ ହାତ ମୋର ଆରେ ଦିନା ଆଜ୍ଞା ତୁ ତ ତାକୁ ଖାଇବାକୁ ଦଉନୁ ଖାଇବାକୁ ତାପରେ ପୁଣି ମାଡ଼ ସେ ଖାଇବାକୁ ପାଉନି ଗଣ୍ଡା ଗଣ୍ଡା କି ସବୁ ଖାଉଛି ଖାଇ ଖାଇ କଣ କହିଲା? ଖାଇ ଖାଇ ମତେ ଦୁର୍ବଳ କରିସାରିଲାଣି ମୁଁ ଖାଲି ଦୁର୍ବଳ ପେଲି ହଉଛି ମଉସା ଦେଖିଲ? ଶାଳି ମାଇକିନା କହୁଛି ଖାଇନି କେମିତି ଦୁସୁଛି ଦେଖିଲ ଏ ବାଡ଼ି ଖିଆ ଛାଡ଼ ଖାଇ ଛେଳି ଭଳିଆ ଦୁସୁଛି ନା ଖାଉଛି ଦଉଛି ହେଲେ ଝିଅ ତୁ ତା ସାଥିରେ ଆସିଲୁ କେମିତି ତା ସାଥିରେ ଆସିଲୁ କେମିତି ଆସିଛେ ବାଡ଼ି ଖିଆ କଥା କଣ କହିବି ମଉସା କଣ କହିଲୁ ମୋ ସିଟ୍ କି ତା ବଡି ନାହିଁ ତାହେଲେ ମଉସା ତୋ ଲିଲିଆନି ଗାଡ଼ି ହଁ ତାର ବଡି ହଁ ତାହେଲେ ମୁଁ ପଦେ କହୁଛି କହ ନା ଏଁ? ଏ ସୁହ ପାଉଡର ସାବୁନ ଅତର ନୀତି ଦରକାର ସୁହ ପାଉଡର ସାବୁନ ଅତର ନୀତି ଦରକାର ସନ୍ଧ୍ୟା ହେଲା ମତେ ଡାଣ୍ଡେଇ ଡାଣ୍ଡେଇ ସନ୍ଧ୍ୟା ହେଲା ମତେ ଡାଣ୍ଡେଇ ଡାଣ୍ଡେଇ ଏ ବଳିଆ ପିଣ୍ଡାକୁ ମଉସା ଭଲ ଝିଅ ତୁ ଦେଖିଥିଲୁ ବାଡ଼ି ଖିଆ ଆଉ କିଏ ତୁ ଦେଖି ଦେଖିଥିଲୁ ହଁ, ଏଁ? ହଁ। ଦେଖିଲ ୟାର ଯିବା ବୟସ ମୋର ଯୁବା ବୟସ ମୁଁ ୟା ପଛରେ ପଡିବି ତୁ କେମିତି ଆସିଲୁ ଆଉ ଦର ବୁଢା ଏଟା ହଇଲାଣି ଆସି ମତେ ତ ସହଳ ଏ ମଉସା ଭଲ ଝିଅ ଆଉ ଗଣିଆ ଭାଇ ମୋ ପ୍ରେମର ପସରା ଯୌବନ ଫୁଲ ବି ଭଲ ଝିଅ ଛାଳି ମାଇକିନାକୁ ଆଜି ଛାଡ଼ିବିନି ବାଡ଼େଇକି ତାର ଖୁକୁନି ଖସେଇ ଦେବି ଯା କଣ କହିଲୁ ପଦେ ଏଁ? ତାହେଲେ ମୁଁ ପଦେ କହୁଛି ହଁ କହ ଏ କଥା ଶୁଣି ମୁଁ ନେବି ନାହିଁ ୟାକୁ ତେଣେ ଇଚ୍ଛା ତେଣେ ଯାଉଛି ଛାଳି ମାଇକିନା ଖାଉଛି ମୋ ଘରେ ପିନ୍ଧୁଛି ମୋ ଘରେ ଏ ବଣିଆ ତ ମଶା ମାରୁଛି। ମଉସା ଜାଣିଛ ଏ ବାଡ଼ି ଖିଆ କଣ କରିଛି କଣ ହେଇଛି ଯା କହିଲୁ ଆଉ ଭଉଣୀ କୁମାର ବିବାହ ହୋଇଥିଲା ମାରୁ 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 ଏ ମଉସା ଏ ବାଡ଼ି ଖିଆ ପକ୍କା ଗୁଣିଆଲ ମଉସା କୁଣିଆ ହଁ ଆରେ ଦିନା ଆଜ୍ଞା ତୁ କଣ କୋଣି ଫୋଣି ଟିକେ ଜାଣିଛୁ କି ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଟିକେ ଜାଣିଥିଲି ଭିତରିଆ କାମ ଟିକେ କି ଜାଣିଛୁ ଶୁଣୁ ଆଜ୍ଞା ଆଉ ଗୁଣି ଠୁଣି କରି ମତେ ଆଣିଅଛି ଏ ମଉସା ଦେଖିଲେ ତ ଘୃଣା ମଉସା ତୁ କଣ ଏ ଶାଳି ପକ୍କା ମାଇକିନା ଗୁଣିଆ? ଆଉ ଟୋଟାଲି ଛାଡ଼ିବିନି ଆଉ ଛାଡ଼ିବନୁ ନା। ତାହେଲେ କଣ କହିବୁ ତାହେଲେ ଆଉ ପଦରେ କହୁଛି ଯା କହିଲୁ କଣ କହିବୁ ଏ ଅଣ୍ଡିରା ଚଣ୍ଡିକି ଘରକୁ ଆଣିମୁ ବଡ ହଇରାଣ
ଘରକୁ ଆଣିବୁ ବଡ ହଇରାଣ ହେ ମଉସା କୁଆଡୁ ଆଣିବି କିପରି ପଶିବି ମୋ ଗଳିଆଟା ଖସିବି କଣ କହିଲୁ ତ ଗୁଳିଆ ଖସିଛି ଆଜି ଖସେଇ ଦେବି ରହ ଏ ମଉସା ଲମ୍ପସୁକ ବୋଲି ବାରିକା ପାଟିଟା କେন ଧରୁଛୁ ଆଜି ସାତ ଆଗରେ ତୋର ସବୁ ଗୁଳି ଗୁଳି କରିବ ମଉସା ଏ ଲମ୍ପସୁକ ବୋଲି ଜାଣି ମୁଁ ନଥିଲି ସ୍କୁଲ ବାରଣ୍ଡାରେ ଏ ମଉସା आ पिला झिला मोर हेउ नाही बोली नीचे अपवाद हेलो झियो मते मरण होनी बाड़ी खिया तू मरी जाउनी बाड़ी खिया बाबा तू मरी जा रे बाड़ी खिया अधा बसिया बड़ खिया कौन कहल मौसा बाड़ीखिया कथा ये बाड़ीखिया मरुनी जहा उलटे हूँ बाड़ीखिया